बेरा कोरोना के समय बा, जान तो लो ना कि हर केहू मतलब अपनी बेटा के खियाव के चक्कर में माई बाप भूखे रह जाला। उन्हों के मतलब ध्यान दिए लो, पूछ लिया लो ठीक कि हिंदू भाई खातिर नमस्कार बा, मुसलमान भाई खातिर सलाम बा। कि हिंदू भाई खातिर नमस्कार बा, मुसलमान भाई खातिर सलाम बा। हमनी के खुशी के कारण का बा, काहे से कि हमनी के देश के नाम हिंदुस्तान बा। जय हिंद। दोस्तों का माल बा, ध्यान दिए लोग, का माल बा मतलब कि ये वीडियो में मतलब हम तो लोग की शायरी ना सुननी है, मतलब एगो इंटरटेनमेंट करनी है ठीक बटे। ये वीडियो के मतलब बनावल मकसद ये बा कि ये बहुत खतरनाक वीडियो बा कि का माल बाटे। मतलब एगो वीडियो आवे वाला बा हमार, वो वीडियो बहुत बढ़न हो, जैसे मतलब आधा घंटा हो जाए ठीक बटे। हम तोलो से ये पूछल चाहतनी कि का तोलो वो वीडियो आधा घंटा के हम अपलोड करी देखब लो, मतलब बहुत खतरनाक बा। कहाँ से कि तोलो जाने लो कि हम कोनो वीडियो में कसम ना खानी ठीक बटे ना, कोनो वीडियो मतलब कसम वाला शायरी ना बनावे नहीं। ये वीडियो में हम आपन कसम खाते नहीं, माँ के कसम ना खाएं। काहे से कि बहुत लोग माँ के कसम खाला, माँ के कसम काहे से कि गलती हम करते तो गलती के सजा हमके भोगे के चाहिए ना। हम अपन कसम खा कहता नहीं कि अगर वो वीडियो देख ले लो तो ठीक बटे, तो तहु लोग प्यार पे नाज कर बोलो कि हाँ ये का वीडियो है भाई, किंग वीडियो बनीले वाला। काहे से वो बहुत खतरनाक बा। वो वीडियो के टाइटल रही कि हर केहू बेवफा ना होला ठीक बटे। वो वीडियो के यह टाइटल रही कि हर केहू बेवफा ना होला। ई वीडियो में मतलब लोग कहेला ना कि ए भाई तोर मलिया किसन बिया, चाहे ए भाई तोर माल आवतिया हई आवतिया भोजपुरी में ठीक बाटे। मतलब हमनियों के बाटे मतलब कि हरियारवा किसन बनो उलू बोली लो ठीक ना, लइकनिया लोग हरियारवा किसन वालो लो, राजा जी के मानो ठीक बाटे। तो मतलब कि ये वो वीडियो में मतलब बहुत मजा वाला, बहुत खतरनाक वो शायरी होखलो, मतलब शायरी समझ लो साइड शायरी बहुत खतरनाक बा ठीक बा। तो तोलो से ये हम पूछना चाहतनी कि का वो वीडियो अगर आधा घंटा के हम अपलोड करतनी तो काला तोलो देखबो लो, या हम ओके पार्ट पार्ट में मतलब 10-10 मिनट के अपलोड करी कि आधा घंटा के बेर अपलोड करी। काहे से कि हर केहू के पास टाइम ना हुई मतलब आधा घंटा बिताओ के। काहे से कि जानतनी हम सबके कीमती टाइम जानतनी कि केंगे का करे हुआ। तो लोग के मतलब कमेंट में ये बोले के बा कि हाँ वो वीडियो हम आधा घंटा के अपलोड करी या ना करी ठीक बटे, 10-10 मिनट के करी हाँ या ना, अपलोड करी या ना। काहे से वो वीडियो बहुत खतरनाक बा। तो लोग जाने लो कि हम कसम ना खानी, बाकी ये वीडियो में कसम खा ले बानी। तो लोग के कमेंट के इंतजार रही, काहे से वो बहुत खतरनाक वीडियो होला बा, बहुत बड़ाई कर दिल बानी और बड़ाई ना करो। बाकी हाँ अगर तो लोग चाहत लोग कि भोजपुरी अपन आगे बढ़े ठीक ना, भोजपुरी आगे बढ़े तो चैनल के सब्सक्राइब करके बेल आइकन के दबा के या चैनल को मतलब सब्सक्राइब करके आप दोस्त में शेयर करो लो ठीक बटे, अपनी दोस्त में शेयर करके आगे बढ़ाओ लो, सपोर्ट दिखाओ लो। आ वो वीडियो बहुत खतरनाक हो बा। तो इंतजार कर लो वीडियो के। तो लोग के हम इंतजार करते हैं तो लोग के कमेंट की, तो लोग के कमेंट में का आवता ठीक बटे। तब तक के लिए आपन ध्यान रखिए लो, आगे का मतलब हमेशा जौन कहनी कि क्या बताएं कि अपनी माई बाप के ध्यान रखे लो। काहे से कि बेरा कोरोना के समय बा, जान तो लो ना कि हर केहू मतलब अपनी बेटा के खियाव के चक्कर में माई बाप भूखे रह जाला। उन्हों के मतलब ध्यान दिए लो, पूछ लिया लो ठीक ना अपनी माई बाप के। मिला तनी नेक्स्ट शायरी के साथ। बीच में हमार शायरी आवत रही, काहे से वो शायरी के मतलब काम चालू हो गल बा ठीक बटे, जौन आधा घंटा के बाद बीच बीच में हमार शायरी स्टेटस आवत रही भोजपुरिया। अपन प्यार देखिए लो। तब तक मिला तनी भोजपुरिया के साथ अगले वीडियो में। तब तक के लिए जय हिंद जय भारत।